ई मुड़मा धर्म गुरु बाबस गही एड़पा नू बरचका आयो बाबा होरमारिन सौंसे जियन्ती जय धर्मे। एंग्है नामे हिके करमी उराँव, एंग्है नाम पद्दा हिके भड़गांव तेतरा टोली। इन्ना एदे मलगो पद्दन ता पूजा धरम आयो गही 7 दिन गही उपास रहचा, तो यादिन इन्ना उपास तोड़ा के बरचर की ओन्द्रआ एम का लगदम, इवंदम बअर की जय धर्मे। मलगो पद्दन ती पूजा आयो बरचा सरना एड़पा नू। मलगो पद्दन ती पूजा आयो बरचा सरना एड़पा नू। अकय खुशी आला लागी जय धरम होरमारी। अकय खुशी लागा लागी जय धरम होरमारी। पूरब तहर ती बरचा नम्है मझी नू। पूरब तहर ती बरचा नम्है मझी नू। खुशी लागा लागी जय धरम होरमारी। खुशी लागा लागी जय धरम होरमारी। शैतान नू सेवा नन्नी बअनय बेटा, शैतान नू सेवा नन्नी बअनय। ए बाबा। पूजा उराँव गही उपवास तोड़ाय नू शामिल मंजकादम, इदिगे आशीर्वाद चिके। एम इन्ना धर्मेसिन सरना एड़पा गही अगुवाई नू होरमर गही जीवन नू सुख शांति, स्कूल या ख़द्दर गे हूँ जीवन नू पढ़ाई लिखाई ननर की सफल मना गे आशीर्वाद चिके। जय चाला। एम पूजा आयो गही संगे संगे होरमाम पूजा नना लगदम, पूजा नना लगदम। नना लगदम पूजा उराँव गही संगे संगे। पूजा आयो गने संगे संगे उपवास धरम आयो गही संगे संगे सिंदरी चिआ लगदम, सिंदरी चिअनन पत्तर की पड़सर के और आशीर्वाद चिके पूजा उराँव गे। हँसी खुशी चिके। जय चाला आयो, जय चाला आयो। और इन्ना उपास तोड़ाय नू जो भी खर्चा मनो, होरमी, होरमीन, होरमीन बढ़ोतरी ननके। इन्ना ता बेड़ा नू जितना भी संगे बरओर, होरमर गे जीवन नू बढ़ोतरी ननके। जय चाला आयो, जय करम बाबा। एम तीखिल चिअर की तीन प्रकार की फल चिआ लगदम। एम्है फल चिअनन पत्तर की पड़सके और पूजा आयो गे आशीर्वाद चिके। एम इन्ना तीन प्रकार की फल चिअर की निंग्है खेड्ड मूली नू अरगा लगदम और संगे संगे उपास तोड़ाय भी नना लगदम। आशीर्वाद चिके। जय प्राकृतिक, प्राकृतिक ही स्वभाव चिके। जय प्राकृतिक। जय करम बाबा। करम मूली की, करम मूली की, करम मूली की दव से पूजा ननर की अक्कुन उर्मी सारना एड़पा की नामे ननर की भजन चाला की, उर्मी चाला की भजन और शक्ति खुटा होरमा की, सीता, लता की, उर्मी शक्ति की आशीर्वाद लगदम। और प्राकृतिक ही स्वभाव नू लगदम। बिल्कुल भी छुआछूत मा ननोम। मा मनोम। प्राकृतिक स्वभाव नू रओ मन्ने लगे। सारना एड़पन आशीर्वाद चिके। जय सारना एड़पा। प्रार्थना नन्ते मुन्द बारे। सारना एड़पा की छोटा सा प्रार्थना करदम। जय सारना एड़पा। सारना एड़पा धरमेसी सरेना, सरेना एड़पा बरआ लगदम। सरना एड़पा धरमेसी सरेना, सरेना एड़पा बरआ लगदम। चासे आयो बाबा बरआ से भाई बहिन धरमेसी। चाला आयो। जय चाला आयो। एम होरमा सरना एड़पा गही अगुवाई नू, सरना एड़पा गही एन्देर नू बरअर की प्रार्थना लगदम। एम्है प्रार्थना पत्तारके और होरमम गे सुख शांति, होरमर गही जीवन नू प्राकृतिक गही स्वभाव, शांति और धर्म मन्नन ती धन दौलत गही बढ़ोतरी ननके। ख़ेक्खन जोड़ा अपन अपन अड्डा नू। ख़न्नन मिंख़ा। जय धर्मेस सरना एड़पा। जनवरी नू काना रई एकसन? रोहतासगढ़। और 9 बजे असन करम मूली उसन होरमर जमा मनके कालके। रोहतासगढ़ नू तीन ठो करम मन्ने रई, असन जमा मनके के। और जितना भी कालूर छे मान भी कालू आलर, सात ठो जो पट्टी रई मला, ये वाला पट्टी, सात ठो पत्ती वाला झंडा ले ले कालके। असन जुमरोत और नाम करेक्ट 9 बजे असन परिक्रमा भजन शुरू मनो कालो, है ना? और ई झंडा और डंडा लेके, सात कोना का डंडा होआ सकदर, अच्छी बात रई, लेकिन पोल्लोर तो कोई बात मना, लेकिन झंडा जरूर लेके कालके, है ना? और असन सात परिक्रमा मनो। का, एवंदा परिक्रमा मनो? सात परिक्रमा मनो, होरमा तितिर बितिर अंक मना, पइयाँ बग्गा लग्गो, से ले कमड़ा उठ लेके कालके, नेका गे ट्रेन नू कालके, नेका गे बस नू कालके, बस नू कालके, नहीं तो अपन अपन गाड़ी नंबर की कालके, लेकिन एंग्है होरमर की नंबर, बुधिया बाबस गही, धर्म आयो गही, और एंगा साथे जो अध्यक्ष रअनर, आर गही नंबर गुट्ठी भी लेके कालके, ताकि और होरमर गे सुविधा मनो, है ना? जय चाला आयो। जय चाला आयो। जय चाला आयो। जय चाला आयो। अदिगे बाद नू अक्कुन सिरा छिटा जो काना रई, आ नम्है काना रई, मतलब काना रई से 2 फरवरी की कालनी नम्है धर्म गुरु बंदन तिंगस गे अगुवाई नू। अदिगे बाद फिर 7 तारीख की हूँ काना, है ना? लेकिन नम्है ऐसन टाइम नू काना रई जो कि पइयाँ हूँ मा रओ और गर्मी हूँ मा रओ। तो नमा गे 2 मार्च नू एतवार गुल्ला पड़रा लगी रई, आ उल्ला नीम तैयारी ननके और एंगन फोन ननके, बाबा एम सिरा छिटा ककड़ो लाता गही तैयारी नना लगी रअदम। तो असन एन्दरा मनो कल तेंगा चिअदन, नमा गे असन पूजा मनो, प्रार्थना मनो कलो, और असन सिरा छिटा मनो, अदिगे बाद फैलरदत कादत, है ना? से लेखा इसन हूँ अक्कुन हूँ नाम पूजा मनो, ओन्टा थोड़ा भजन मनो, अदिगे बाद नू सिरा छिटा मनो, है ना? अदिगे बाद नू भजन नन्ते रओत, पूजा नन्ते रओत। छत्तीसगढ़ वाला सबसे पहले बिंजा पूजा ननोत, अदिगे बाद नू होरमा पूजा ननोत, अदिगे बाद नू धर्म आयो गर अपना डलिया एरनर, डलिया एरके, और नेका गे दान दक्षिणा चिअनर, दान दक्षिणा होके, लेकिन होरमर गे नामे तुरु कुछ कुछ दान दक्षिणा चिके ओन्टा हूँ मल घटरओ, है ना? जय चाला आयो। जय चाला आयो। ताकि अक्कुन होरमर पूजा ननोत, और नेका गे मेन्दा रई, और नेका गे काट छाट जो भी नन्ना रई, होरमर नन्ता गे चिके मिंजम मनो, है ना, कि अड्डा मनो। अदिगे बाद खिचड़ी बना लेके, खिचड़ी लेले कालके, लेकिन बीमार रअनर तो आ बीमार आलर गे थोड़ा सा लेले कालके, है ना? अदिगे मोख़ता के, अदिगे बाद तेंगके, खिचड़ी लेले बनाओ, अस्ते खिचड़ी मोख़तस और ठीक नंजस, है ना? ताकि जय चाला आयो। ताकि मम्मी।